कार्टून्स। जरा गाड़ी धीरे चलावा, हमने के गांव पहुँचे के बा, स्वर्ग नहीं खे। अरे टिंगू, अगर जल्दी न पहुँचल जाई तो बारिश शुरू हो जाई। एक तो हम लोग रेन कोट भी भूल गई लीजा, कहीं बारिश में अटक गई लीजे ना। अरे अटकब तक चली, लेकिन टपक जाए तो बिल्कुल भी ना चली। बचावा बचावा बचावा। लंबू, आज तो तू सच में हमके ऊपर ही पहुँचावा ला बड़ा। तू डरा मत टिंगू, जब हो लंबू साथ तो डरे के कौनो नहीं के बात। हे भगवान, आज तक बाल बाल बच गए नहीं। हे भगवान, लंबू जरा देख के गाड़ी चलावा, जरा धीरे चला। लेकिन तू हमारी बात कहाँ सुने वाला बड़ा। शांत रह भाई, वो देखो सामने गांव भी आ गई। और देखो हम लोग बिगली भी नहीं, बस कोई ये सब गड्ढा भरवा दे। अरे बाबा, भीग जैती तो चल जाए, अगर कोनो गड्ढा में गिर जाए तो बिल्कुल ना चलत। टिंगू भाई, हमरे गाड़ी चलावे पे तोके भरोसा नहीं खे, हमके बहुत दुख भइल। अरे भरोसा तो तब करब जब हम सही सलामत चच्चा के घरे पहुंच जाए। 2 मिनट में पहुंचाइला, का फायदा भइल हमरे ए तरह से तेज तर्रार गाड़ी भगावे के। आखिरकार भीगी गईली जा। हाँ हाँ, और भूल जा रेनकोट घरे पे। अरे बच्चा लोग आ गईला, कब से तो हर वेट करत रहनी। एका तू लोग तो भीग गइल बड़ा। जियत रहा, ये लंबू की वजह से भइल। रेनकोट घर पे ही छूट गई। निकलत समय एक जल्दबाजी की वजह से रेनकोट टेबल पर ही भूल गई नी। अरे चाचा, बारिश शुरू होए वाला रहे, यही खातिर तो हमें के जल्दी जल्दी घर से निकल ली। अच्छा बाबा, ठीक बा, अब एक के ऊपर झगड़ा मत करा। चला जल्दी से अंदर जा, हाथ मुंह धुल के फ्रेश हो जा। चाची तोहरा खातिर गर्मा गर्म खाना बनौले बाड़ी। अरे अरे बच्चा लोग, आपका दरवाजा पे ही खड़ा रहा बा। आवा आवा, अंदर आवा। थक गई होकबा तू लोग। आज तू लोग घर पे ही खा पी के आराम करा। हम तू दोनों खातिर करेला और प्याज के सब्जी बनवले बानी, और आलू के पराठा भी बनवले बानी तहरा खातिर। अरे वाह चाची, का खाना बनवले वाड़ू। हाँ हाँ, बहुत स्वादिष्ट बा। कहीं हम पराठा के साथे आपन उंगली ही न चबा जाई। अरे तू लोग तक कुछ खैला ही ना। ई का बस 10-10 पराठा खा के थक गईला। अभी तक खीर भी बचल बा। खीर ले आवा ले आवा ले आवा चाची। बच्चा लोग, कल सुबह थोड़ा जल्दी उठ जाइया। हमने लोग खेत पे काम करे चलल जाई, फिर तोहके तोहार दोस्तन के लेके घूमे जाके होखी, तो चल जाइया। ठीक बा? ठीक बा चाचा, सुहाना बा मौसम। आय हाय, मौसम बा सुहाना। अरे टिंगू बेटा, जरा वहीजा से हल्ता उठा के लावा, मिट्टी गीली बा। खेत जोते के खातिर यही सही समय बा। अरे माई, लग गई, बहुत जोर के लगल। जेकर काम वही के साजे, कोई और करे तो ठेंगा बाजे। टिंगू भी चारू ताकत के मामले में थोड़ा कच्चा बाड़न। तू हमके बतावा, मिट्टी के मादा हमार टिंगू भाई लहात द तो के उठा दे। टिंगू, अब तू यही आराम कर, हम चाचा के मदद करके आइला। बस बस बेटा, महीना भर के काम त तू दोनों आजे कर देला। अब तू दोनों घरे जा, हम तोहरा खातिर कुछ लेके आवतानी। अरे वाह चाचा, आप हमने खातिर रेनकोट लेनी। अब हम ही बरसाती पहन के मस्त बारिश में गांव के सैर करब। तू लोग बिना भीगे गांव के सैर कर सका, यही से तो रेनकोट लेके आयल बानी। हाँ चाचा, फिकर नॉट, हमने पूरा समय रेनकोट पहन के ही रहा। शाबाश। चल अपन पुराना दोस्त मोटू के घरे चलल जाए। हाँ, मोटू अब कितना मोटा हो गइल बा, तो भी देख के आवल जाई। अरे यार टिग्गू, एक आध दिन और रुक जायल जाए ना। का भइल, अभी अभी तो आइल बाड़ा और तुरंत जाए के बात करत आड़ा। अरे बच्चा लोग, थोड़ा कुछ और दिन रुक जाता तो अच्छा हो खेत बाना। हाँ चाची, मन तब बहुत था, लेकिन शहर में तब बहुत काम पड़ल बा। देखा बेटा, ये काम तो होत ही रही, लेकिन कुछ दिन और हमने के साथे बिता लेता तो तोहार चाची के अच्छा लागत। अरे चाचा चाची, हम लोग फिर आइल जाई ना, अभी खातिन हम लोग जाता नहीं। अच्छा चाचा, अब हमनी चलता नहीं। फिर अइहा बच्चा लोग, जल्दी अइहा। हाँ हाँ चाची, अगला साल फिर आई।
संभल के जइहा, धीरे धीरे, समझ गईला? रेन कोट तो मिल गई, लेकिन ये सब गड्ढा का हे भगवान, बचा ला ई बार। लंबू, अब तक तू धीरे गाड़ी चलावा, रेनकोट भी बा। भाई ये सब रोड चांद के ललकड़ले बानी, हम कैसे बचते बचाते गाड़ी चलावत आनी ये हमें के पता बा। हाँ, यहाँ अचानक से इतना सारा ट्रैफिक कहाँ से आ गई? देखा था सामने कितना लंबा लाइन बा ट्रैफिक के। ई गड्ढा का कमराल जौन अब ट्रैफिक जाम भी हो गई। रुका रुका, हम देखतानी का चलता आगे। हमरा के लागत था गड्ढा की वजह से ट्रैफिक जाम में फंस गई। नहीं रुका, हम आगे जाके केहू गाड़ी के ड्राइवर से पूछ के आईला के का भइल। हाँ ठीक बा। का भाई साहब, आगे का भइल ह? अरे भाई, एगो गड्ढा के वजह से टेम्पो के एक्सीडेंट हो गइल ह, यही खातिर जाए लायक जगह नइखे। अरे ओ टिंगू, आगे एगो टेम्पू पलट गइल ह, चल आगे देख के आवल जाए और कुछ मदद करल जाई। हाँ चला। भैया थोड़ा साइड दे दे, हमके आगे जाए के बा। आगे तो सभी के जाए के बा। हम आगे हेल्प करे जाता नहीं, तू भी हेल्प करल चाहता रहा त तू आवा। अब का करी? हमरा का लागता ऐसा कोनो चीज होगे के चाहिए जौन ई टेम्पो के उठा के बाजू में कर देवे। लेकिन ऐसा कौन सा चीज होला जो ही कर सके? हाँ आइडिया, जेसीबी। हमने जेसीबी बुलाओ जाओ, वो ई टेम्पो के उठा के सड़क के बाजू में कर दे और फिर ट्रैफिक जाम भी हट जाए। हाँ, यही जा हाईवे पे एगो एक्सीडेंट हो गइल बा और ट्रैफिक जाम भी हो गइल बा। जल्दी से एगो जेसीबी भेजा। ई दोनों के देख के लगेला कि ई दोनों जरूर ट्रैफिक के प्रॉब्लम सॉल्व कर दी हैं। अरे वो देखो, वहाँ देखो, पीछे से जेसीबी आ गई। अरे ओ भैया, देखो देखो, ट्रक के पीछे जेसीबी आ गई। हाँ हाँ ड्राइवर साहब, हम ही फोन के ले रोहनी। आप ई देखी, इस सड़क के बीच में टेम्पो पड़ल बा, उहे के उठावे के बा। ई टेम्पो कहाँ गई? हमके तो दिखते नहीं खेबा। भाई साहब, ई सारा ट्रैफिक पार करके अंतिम में टेम्पो पड़ल बा, ओही के हटावे के बा। अरे हमरे अकलमंद भैया, जब कौनो गाड़ी यहाँ से निकलते नहीं खे तब जेसीबी कैसे निकली? अरे यार, ई त हम सोचबे न कले रोहनी, ई त गड़बड़ हो गई लंबू। अब कुछ हो सकेला टिंगू? दिमाग दौड़ावा। अब का करी, हमार त दिमाग ही काम करब बंद कर देले बा। कुछ ऐसन होके जौन चला के ट्रैफिक के बीचों बीच से आराम से टेम्पो तक पहुंच जाओ और ओकरा उठा के सड़क के किनारे रख दे। आइडिया, चला टिंगू, हमरे पीछे आवो। जय बजरंगबली। अरे वाह, तू तो बहुत शक्तिशाली हवो। शाबाश शाबाश। अरे वाह लंबू, तू तो सच में बहुत शक्तिशाली बड़ा। हमार चलत फिरत जेसीबी। हमके लगत रहल कि हमें टेम्पू के शायद उठा ले। कब्बो भी अपने स्टैंडर्ड के अंडरस्टिमेट मत करी हमार दोस्त। चाचा चौधरी के साबुक के बाद हमार दोस्त लंबू ही बा। थैंक यू दोस्त, थैंक यू भाई।